अबे फुफुला कैसे बताओ? फूफा मोला संभाल लेबे की दे हवे अपन मंदिर कती चल दे हवे। अब कुछ कहीं बहाना तो बना दे पर ही सारेला। हां जाही ना फुफू जाही। ओ फूफा है ना चिमटी खने जाबा कुछ सामान खंगे हवे तेरा खोजा फ्री सवे। अच्छा का सामान खंगे आई सबे जरूरत के सामान ला तो घर के में है निकल गए हो। अब बाबा का तो खंगे हवे कहते फुफू और क्या सामान घर के निकल